जय धर्मेस। इन्ना मुड़मा पद्दा नू रोज करीब 3-4 दिन ती चाला आयो गही, धर्मे बाबस गही बिनती और भजन मना लक्की रई। एड़पा गही शक्ति गुट्ठी मना लक्की रई, ताकि जो शैतानी शक्ति बाहर ती बरई, अबड़ा गुट्ठी रोकरो छेकरो और अक्कुन बरसात बरआ लगी से ले हुरमी एड़पन कुद्दा कुद्दा ई धर्म बहिनगर और बुरंगा उराँव और बिरसा उराँव मुड़मा ईर गही अगुवाई नू दव लेखा काम मना लक्की रई। तो एन चाहोन कि ई मइया गरुसन और धर्म बहिनगरस ती चाहोन कि थोड़ा थोड़ा कत्थन तेंगय। नीन तेंगय तो? निंगा एकासे लग्गिया ने, जैसे बिनती भजन गुट्ठी नंदी होले एकासे लग्गी निंगा गे? कैसन बोलिए ना? बढ़िया लग्गिया भाई। बढ़िया लग्गिया ना। बहुत बढ़िया लग्गिया। बहुत बढ़िया लग्गिया। हाँ, और अक्कुन मतलब रोज मना लक्की रई? हाँ, रोज नना लगदम मुड़मा पद्दा नू, होरमर गही एड़पा नू, दूरा दूरा नू। तो हाँ, नीन तेंगा मइया। जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नाम है कि मालती उराँव और मुड़मा एंग्है पद्दा है कि। एम बिनती प्रार्थना नना लगदम एड़पा एड़पा नू, हुरमी एड़पन जित्ते भी एम रअदम, धर्म विश्वासी बगर भाई बहिन, होरमर गही एड़पा नू नना लगदम, बारी बारी, रोज उन्दुल उन्दुल। एन्नेम और रअनर आर गही पद्दा नू भी एन्नेम ननोर, और एम एन्ने सोचा की नना लगदम कि बरसात गुल्ला बरआ लगी, से ले एड़पा पल्ली दव लेखे रओ, ख़द्द ख़र्रा इस्त नू पुरुख नू दव लेखा बरसात उल्ला बीतओ। और खेती बारी गही भी उल्ला बरचकी रई, तो आ भी खेती बारी भी दव लेखा मनो। एंग्है नाम हिके रूपा कुमारी। एन पहले पंडरा कॉलेज का लक्कन, उसके बाद मांडर कॉलेज का लक्कन। एंग्है बीए कंप्लीट मंजा केरा। ई धर्म समाज नू बरअर की एमा गे तो बहुत दव लेखा लग्गी और एड़पा पल्ली भी दव लेखा रई। और निंग्है जो संगे रअनर आरिन इया ओन्दरअर की मतलब शामिल नना गे कोशिश ननोन और बओन की गुचा सरना समाज में आगे बढ़, आगे गुचा आगे कालोत। और खास कर नम्है लड़कर गुट्ठी मन बरआ लक्कनर मइया, आर एका संदेश चिआ बेद्दालदी? आर कालर की गुचा भाई गुट्ठी रे मैं सरना समाज जैसे खतरा लगी तो चोदआ गे एम का संगे मनर की एकजुट ननोम और चोदओम बओम। उन्दम बअर की जय धर्म। तो ये वीडियो होरमर एरके और दव लेखा प्रेरणा ननके और नम्है सरना धर्म और नम्है चाला टोंकन बछाबआ गे इन्ना बिनती और भजन ई मुड़मा पद्दा नू बहुत बढ़िया। ई जितना मइया गर रअनर ईर अक्कुन हुरमी एड़पा नू करीब करीब जितना भी सरना विश्वास नन्नर और सरना पूजा पाठ नन्नर होरमर अक्कुन एड़पा एड़पन कुद्दा लक्कनर। हुरमी कामन गुट्ठी हूँ अम्बर के बरआ लगनर और बरचकन ती ईर गही मइय्याँ जादे ऊर्जा और जादे काम मना लक्की रई। मना लक्की रई, मना लक्की रई। आलर बअनर की काम रई ख़ने पूजा पाठ मल ननोम, लेकिन इसन बरचका के बाद बग्गे काम मनी बा। हाँ। बग्गे मनी कि मल मनी? मनी। आधार चुपे मरा दर। मनी मला? मनी। दागे तब कोनो ओन्टा भजन गही भजन ननोत। दागे। दुर्गा उराँव है, जो एक्स मैन होके गांव में, मुड़मा गांव में बेहतरीन अगुवाई कर रहे हैं, नेतृत्व कर रहे हैं। तो ऐसे ऐसे हम लोग जितने भी एक्स मैन हैं, वो अपना गांव में ज़रूर नेतृत्व करें और सभी को बैठाएं, समझाएं और अपना समय थोड़ा सा दें, तभी अपना समाज, सरना समाज बेहतर और सुंदर हो सकता है। जय धर्मेस। जय धर्मेस।